काम से फुर्सत मिले नाही मेहमानी के अब धावेला। आ जब देखी हम देसी मुर्गा साढ़ू याद मोरे आवेला। सुनले रहनी लबरा होवे हम नाही मानत रहनी। अपने लेखाए भाई सुझिया ओके जानत रहनी। एक बेर के बात हवे सुनी जा विस्तारे से। आ तहिए से सतर्क हो गईनी अपने रिश्तेदारे से। देसी मुर्गा पोसले रहे गईल रहे उ बहरा। आ फोन क के कहलस एक दिन आवे के बाटे तहरा। 15वां दिने घरे आई बानी टिकट कटौले। आ भाई हो जरूर अइह मलिकाइनो बाड़ी बोलौले। कैसो कैसो दिन बीतल आ गईल जब घरे। आए मर्दे कहिया अइबो लगलस फोन करे। कहे लागल जल्दी आवो मुर्गा एने बुढ़ाता। आ बड़ी तेलाइल बाटे भैया तोहरे बाट खोजाता। जहिया आइबो तहिया बनी तोहरिए खातिर राखल बा। आ बुझ जा कौनो देवता लेखा तोहरे के ही भाखल बा। ओह जो हमें पड़ गईनी जाई कि हम ना जाई। आ सरियो तौले फोन कैलस जीजा जी अजुए आई। लाई मिठाई ले लहनी औरी केरा के घरिया। आ मोटरसाइकिल से चल दिहनी पहुँच गईनी तिजहरिया। आदर भाव बहुत भइल बीत गईल कुछ रात। खाना खाए बैठ गईनी जा होखे लागल बात। देसी मुर्गा के जगही पर बनल रहे चलानी। आ मन ही मन हम सोचे लगनी हो गईल बेईमानी। रतिये में हम सोच लहनी बिहने पता लगाइब। आ 10 रुपया दे के ओकरे मझिला के पटाइब। होत सवेरे दुआरा पर जब ललका मुर्गा लौकल। आई काहे ना बनुए रात माथा हमार ठनकल। मुर्गा देख के चिन्ह गईनी यही के फोटो भेजले रहे। आ कहिया आइबो खाए खातिर हमरा के उद्वेगले रहे। धीरे से हम पूछनी ओकरे लइका से पोल्हा के। आ काहे मुर्गवा बनुए नाही हमरा के बोला के। लइका कहलस मौसा हो पापा मूर्ख बनावे ले। आ मुर्गा इहे देखा के रिश्तेदारे के बोलावे ले। केहू के ई छोड़ले नइखन फूफा नाना मामा के। आ एकरे आगे का बताई ई बुद्धि ह सब आमा के। अरे खाए पिए के सबके मिले ई बात बटे चालाकी के। आ हमरा ऐसन लागेला कि कुछ हाथ बा एमे काकी के। घर के ऊ पुरनिया भैली उनका तो समझावेला। आ जब देखी हम देसी मुर्गा साढ़ू याद मोरे आवेला। जब देखी हम देसी मुर्गा साढ़ू याद मोरे आवेला। दोस्तों कविता अगर अच्छा लगा हो तो लाइक करें, चैनल को सब्सक्राइब कर लें। फिर मिलेंगे अगले कविता के साथ।